नेपाल में धूम चले बाड़ी परल बारी भारी खेसारी के टटुआली। इंडिया नेपाल में धूम चले बाड़ी परल बाड़ी भारी खेसारी के टटुआली। बाबा भी फिल्म्स पे देखो गइल हो, बाबा भी फिल्म्स पे देखो गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा गइल हो। टिकटक से वायरल भइली सुमिया पोखरेल हो। आगे इनका भइल बाड़ी सब हीरोइन फेल हो। टिकटक से वायरल भइली सुमिया पोखरेल हो। आगे इनका भइल बाड़ी सब हीरोइन फेल हो। सुतल भाग उनका जाग गइल हो, सुतल भाग उनका जाग गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा गइल हो। दिन दुगुना रात चौगुना हो के कामयाबी मिलत रहे तरकीन हो के। दिन दुगुना रात चौगुना हो के कामयाबी मिलत रहे तरकीन हो के। लोगवा के दुआ सारा लाग गइल हो, लोगवा के दुआ सारा लाग गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा गइल हो। सुमिया भौजी के बिटिया रानी फिल्मिया सगर छा